इंटरनेट वाला रूट पर मजनुआ से पूछन कि कौन रोजगार बा। भेंट भइल फेसबुक पर नेट वाला रूट पर मजनुआ से पूछन कि कौन रोजगार बा। फोनवा पर कहल से सखिया उ जहाजिया उड़ावेला। पता कइनी त पता लागल मजनुआ पंचर बनावेला। पता कइनी त पता लागल मजनुआ पंचर बनावेला। हवा भर के पानी में डुबावे केने छोड़ा बुझ बूझी हो। रगड़ रगड़ के साफ करेला इहे बाटे कर पूंजी हो। हवा भर के पानी में डुबावे केने छोड़ा बुझ बूझी हो। रगड़ रगड़ के साफ करेला इहे बाटे कर पूंजी हो। पंचर वाला जगह पर सुलेशन छुआवेला। पता कइनी त पता लागल मजनुआ पंचर बनावेला। पता कइनी त पता लागल मजनुआ पंचर बनावेला। कहत रहे कि हम पायलट हई बाटे बड़ा का मकान हो। बड़े बड़े लोग में बाटे हमरो पहचान हो। कहत रहे हम पायलट हई बाटे बड़ा का मकान हो। बड़े बड़े लोग में बाटे हमरो पहचान हो। लमका कई वाला फोटो खूबे इंस्टा पे लगावेला। पता कइनी त पता लागल मजनुआ पंचर बनावेला। पता कइनी त पता लागल मजनुआ पंचर बनावेला।